जिगु नां विकास महर्जन खः। जि चाहिँ असनय् च्वना। जि चाहिँ साइकलय् चाःहिल हिसाबं चाहिँ जि लगभग नेपालय् चाहिँ लगभग 90-95% चाहिँ चाःहिल का जि चाहिँ। जिल्ला यो खास लगभग जिल्ला लगभग 90-95 दक्व थ्यन जि का। हाइट हिसाबं 6500 दक्व थ्यन, क्रस याना जि। जस्तै बरिमालिका, खप्तर, सप्तर, आः मेची, महाकाली, लास्ट चाहिँ आः चाहिँ यानाच्वना चाहिँ जो मध्य पहाडी लोकमार्ग यानाच्वना चाहिँ। उखुन्हु हाफ याना दु थन छहरनिसें थन त्रिशुली छहरनिसें थन सिक्किम बोर्डर तक। लगभग 950 किलोमिटर दु। पश्चिमय् लगभग 1000 किलोमिटर याये बाकी दु चाहिँ। नेवारी चाहिँ लगभग दक्वसिबें तःधं ताःगु यात्रा जि चाहिँ पशुपतिनाथनिसें केदारनाथ तक याना जि चाहिँ व चाहिँ एयर रिन लय् जम्मा व चाहिँ लगभग 1250 किलोमिटर दु। मेगु लगभग हाइट रारा सारा निगः सुगः मेथाय् लगभग नेपालय् चाहिँ लगभग 90% हाइट चाःहिल का उके चाहिँ। आः जिगु लक्ष्य धइगु चाहिँ छगू वनी ला लगभग सगरमाथा वनी लक्ष्य दु, उके चाहिँ आर्थिक हिसाबं व हिसाबं भचा थाकु याना च्वं, व हिसाबं चाहिँ बेस क्याम्प तक वनी चाहिँ जिगु मेन लक्ष्य चाहिँ बेस क्याम्प तक वनी दु। खर्च खासै इसिब ला महिना व झीगु हिसाबं व जिगु हिसाबं लगभग 20-25 लाख ति खर्च वनी ला सोचे नं जि चाहिँ व चाहिँ। 20 दिनया लागि इमिगु लागि लगभग एक 3-4 महिना छुट्याये माली, इमिगु छाय् संस्था नं इमिगु थ्व याये माल, व याये माल, उके लागि यक्व जुइ चाहिँ, जि चाहिँ खास चाहिँ आःतक वनागु न्ह्याथाय् वनागु पर्सनल थः हिसाबं, आर्थिक हिसाबं यानाच्वनागु दु। थ्व नं फतले थःम्हंसं याये धकाः बिचाः चाहिँ यानाच्वनागु दु, आः छु याये थ्व चाहिँ। खास साइक्लिङ स्टार्ट धइगु चाहिँ खास न्हापा नं मचाबलय् चाहिँ खुब साइकल चलाना जि चाहिँ व टाइमय् चाहिँ। मचा लिपा अथे ज्याया कारणं, उके कारणं चाहिँ भचा छुटे जुल। लिपा अले हानं उखुन्हु व झी थन नाकाबन्दी जुइगु टाइमय् चाहिँ उबलय् चाहिँ छगू चिधंगु साइकल न्याना, उबलय् चाहिँ सुरु याना खास चाहिँ। अले उबलय् चाहिँ जिगु चाहिँ तुति स्याइगु, जँ स्याइगु, ग्यास्ट्रिक यक्व रोग दु उ टाइमय् चाहिँ। अले साइकलं भचा चले याना चाहिँ जिगु एकदम रोग लंगुलिं चाहिँ। आः मेगु छु याये का साइकलय् सं जिगु साइकलय् जिगु झन रन जुल, गुलिं रेसय् भाग काये, गुलिं थुकी चाःहिले, गुलिं थुकी चाःहिले जिगु लगभग नेपालय् पुरा लगभग चाःहिले सिल का चाहिँ। सगरमाथा वंसा झी गभर्नमेन्ट सरकारं गुलि तक ग्वाहालि याइ। थः हिसाबं लगभग न्यनागु अनुसार 80-90 लगभग 1 करोड 80 माली। एकदम कम बजेट वनी 60-70 लाख माली धाइ। आः व बजेट ला झीगु तर्फं, जिगु तर्फं 80 याये फइ मखु। तर सरकारं छुं अथे ग्वाहालि याइ दुसा चाहिँ वनी चाहिँ हिम्मत चाहिँ आः चाहिँ यानाच्वनागु दु का जि चाहिँ। खै पर्सनल मखुसा। व टाइमलय् बेस क्याम्प आः व थन राइट now वनेबलय् ला आः व लगभग लइ जि 15-20 दिन त लइ, मिनिमम लइ जि। तर जि न्हापा छकः छम्ह विदेशी छम्ह सुमिता धाःम्ह वं नं थन जिरो लेभलनिसें सगरमाथा तक वंगु दु। उइत ग्वाहालि यायेगु लागि जि छकः पिकेपी असिं थन सोलु तक नं वनागु जि व टाइमय् झन्डै 10-12 दिन लइ ला व टाइमय् चाहिँ। व चाहिँ जिरो लेभलनिसें सगरमाथा हाइट तक वंगु खः व चाहिँ। आः चाहिँ जिगु चाहिँ आः थनंनिसें आः काठमाडौंनिसें वनेगु बिचाः चाहिँ प्लान चाहिँ दु, आः छु याये, व चाहिँ सोचे दु। ग्वाहालि भचा दःसा सरकारं छुं अथे ग्वाहालि दःसा चाहिँ जिगु चाहिँ बिचाः चाहिँ छु थें फतले सगरमाथा मखुसा गुलि तक असिं जि व अनुसार चाहिँ बेस क्याम्प तक वने धकाः असिं छगू चाहिँ बिचाः चाहिँ दु का।